सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन महीना के पहिला सोमवारी है। शिव मंदिर में लग रहल है विशेष भीड़। बिहार, मध्य प्रदेश और गुजरात के एक एक विधानसभा में होयल उपचुनाव लेल गिनती आज। अखिलेश यादव बीजेपी के मतलब बतलावित कहलन कि बी माने भ्रष्ट, जे माने जुल्मी और पी माने पाप करे वाला। पंजाब और उत्तर प्रदेश के मानसून सत्र आज से शुरू होएत। मुंबई में गणेश चतुर्थी के लेके पंडाल में पहुंचे लगल है बप्पा के मूर्ति। समस्तीपुर सहरसा रेलखंड पर एगो पैसेंजर ट्रेन के इंजन पर गिर गए हाई वोल्टेज तार, लग गेल आग, मचल अफरा तफरी। डिहरी के ईओ विमल कुमार के हत्या ओकर ड्राइवर कर देलक, ड्राइवर के कैल गेल गिरफ्तार। पत्नी डिहरी के विधायक पर लगौलन है 50 लाख रुपया मांगे के आरोप। दिल्ली के जेपी नगर में घर के छत गिरे से पति पत्नी के हो गए दर्दनाक मौत, 9 साल के बेटा हो गया घायल। राहुल और पप्पू के खिलाफ दिल्ली में भी केस दर्ज कैल गेल है। पप्पू यादव के दिल्ली आवास पर प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान एगो युवक फेंक दिल उनका पर चप्पल, मचल अफरा तफरी। बाद में ओकरा पकड़ के पुलिस कैलक गिरफ्तार। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि वो ईरान पर बड़गर हमला करे वाला हलन, बाकी खाड़ी देश के कहे पर वो हमला न कैलन। ग्रीस के जंगल में लगल आग के बुतावे में 2 गो हेलीकॉप्टर अपने में टकरा गेल, जकरा में 2 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान के खैबर पाख्तून में धमाका होल, जकरा में 12 आदमी के है मौत के खबर, जकरा में बेसी करके सैनिक हत। इंडोनेशिया के एगो जहाज में आग लगल, जकरा में 5 आदमी के मौत के है खबर, त अबले 41 हथन लापता। जर्मनी के राइनी नदी पर कोयलनर लिस्टर उत्सव भव्य रूप से मनावल गए। अतरी के मिसिर बिघा गांव में चटाई पर सुतल 2 गो भाई के करैता सांप काट लेलक, दोनों भाई के हो गए मौत। आशा के कहे पर गर्भवती के सरकारी अस्पताल से प्राइवेट दुर्गा हॉस्पिटल खिजरसराय में भर्ती करावल गेल, प्रसूता के हो गेल मौत। 205 कोबरा बटालियन बाराचट्टी मनौलक अपन 18वां स्थापना दिवस समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रमंडल खेल के कल होयल रंगारंग समापन। राष्ट्रमंडल खेल में भाग ले वाला खिलाड़ी भारत लौटे लगलन। जसप्रीत बुमराह चोट के चलते श्रीलंका में आयोजित 2 गो टेस्ट मैच न खेल पौतन। तन्वी शर्मा 17 बच्छर के उम्र में जितलन ताइपे खेल। लवनीना असम बाढ़ पीड़ित के समर्पित कैलन अपन राष्ट्रमंडल पदक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।